अस्तु पुण्याम् ओम कलशाय नमो नमः वरुणाय नमो नमः सर्वोपचारार्थ सुप्रतिष्ठिता वरदा भवता। હવે કળશામાં બે હાથ જોડી રાખજો। नमो नमस्ते स्फटिकाप्रभाय श्रुश्वेतहाराय सुमङ्गलाय सुवासहस्राय दशासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते। वासुकानि नमस्कुर्यं मधुविजीवनायकं यावत् कर्म करोम्यं सत्तावदत्र स्थितो भव। भूल चौकात्मा राख्यो। भगवान महारुद्र शिवजी ने याद करवाना। वंदे देव महापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगरं वंदे वसूनाम्बरे वंदे सूर्यसदाम्बवल्लिनयनं वंदे मुकुन्दप्रियं वंदे भक्तजनाश्रयं जवरदं वंदे शिवं शंकरं। महारुद्राय नमो नमः। आवाहयामि स्थापयामि गंध्यादिपचारे संपूजयामि। पाछा फूल चौकात्मा राख्यो। इस सफेद स्थापन ની અંદર નવ ગ્રહ દેવતાઓ 10 દિક્પાલ દેવતાઓ વિરાજમાન હોય છે। પૂર્વે ઇન્દ્ર ભગવાન, દક્ષિણ ની અંદર યમ ભગવાન, પશ્ચિમ ની અંદર વરુણ ભગવાન, उत्तर ની અંદર કુબેર ભગવાન, ઈશાન ની અંદર ભગવાન મહાશંકર ભગવાન ને અહીંયા બિરાજમાન કર્યા છે। આપણે પછી વામહે પ્રિયાનંદવાદે અવનિગાવામહે નિધિનંદવાને દેવદેગાવામહે વસોમમાયાનિ ગર્વધર્માત્મયાસી ગર્વધર્મા ઓમ ગણપતયે સ્વાહા। यहाँ वही राखो ने पानी टीपू काढो। टोमेटो नहीं होता इदं प्रजापते नमः। ओम इंद्राय स्वाहा। ओम इंद्राय नमः। ओम अग्नये स्वाहा। अग्नये नमः। ओम सोमाय स्वाहा। सोमाय नमः। હવે આપણે ગ્રહ હોમ પેલા કરવાનો છે। એમાં આકડા નમસ્કાર કરવાના અને કહેવાનું કે તમને જે સવિધા આપી છે એને ગ્રહણ કરો। આ કૃષ્ણેન રંધા વર્તમાનો નિવેશ ઇન્નામૃતિમ મૃત્યુંજય રમાયન સવિતારતેના દેવો જાતિ ભૂનાની પશ્યન્ન। સૂર્ય લખેલું છે એમાં ઘીમાં વરી નોમી ગયો। ઓમ સૂર્યાય સ્વાહા। ચંદ્રનો આપ્યો तदिशंकर तुषारावं शिरोधारणव संभवं नमामि सचिनं स्वमं संभोर्भुभूषणं गौरवस्व चंद्रमसे स्वाहा। भोम वाक्यो मंगल। ओम धरणी गर्भसंभूतं यदिकान्ति समग्रवं कुमारं सत्यास्तं जातं मंगलं प्रणमाम्यं गौरवस्व भौमाय स्वाहा। बुधनु ओम प्रियांगु कलिकाश्यामं रूपेणं प्रतिमं बुद्धं शम्यं शम्य गुणाभरं तं बुद्धं प्रणमाम्यं बुद्धाय स्वाहा। गुरु देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धियुतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिं वरुणस्व बृहस्पतये स्वाहा। शुक्रनो आप्यो। हिम कृंद प्रणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्र प्रोक्तानं भार्गवं प्रणमाम्यहं शुक्राय स्वाहा। शनि
नीलांजन समावेशम रविपुत्रम यवाग्रजम छायामातंड संभूतं तन्नमामि शनिश्चराय ओम शनिश्चराय स्वाहा राहु अर्धकायं महावीर्याय चंद्रादित्याय विमातरं शिविकाग्रव संभूतं तम राहु प्रणमाम्यहं राहवे स्वाहा एक दिन ओम पलाश प्रसंकाशुमय महादेव उन्दमोरिं स्वरूपाग्निं प्रणतो श्री ओम महा पलाश प्रसंकाशुमय महादेव अर्धमूर्वस्वः भगवते केतवं केतुं कृणवन्न केतवे पेशो पंजाय पापस्ते सोवज्यो पचाव अपेकसात तो वन्द्यं महावस्व केतवे स्वाहा